हो, हो, देखो सेवा भाया। वा। रामराव बापू आयो। आयो, आयो। आज गोरमाटीर शान छ। हा। आज कती भी आज 15 तारीखेर वा। जयंती वेरी छ, भगवानेर नाम लेताणी केसुला नियामो रावी कन केताणी केगो। हा म्हणे। वाना वानारी बेमारी आई देख भाया सेर सामा। हमारो कुलदेव तू छी रे कर्यो काम। बोल, बोल, बोल। ओरे पगे माई रात दन सेर धोखा दो। ए देखे गो के नावे धोखा। बापू रामराव बिना भगवान कोनी दिखाय आपणेन। गोरमाटीर माई कुळदेवता खरो देव, मानवेरो देव बणो जकणो सेवा भाया रामराव महाराज। वा। आपण माई अतरा को डाक कोनी लागो जकणो भगवान। हा। आज आपणेन सारी दिशा वता देन चलेगो। आज आपणे समाजेप कृपा छ, मा रामराव बापूरच छ। हा। आज बापू वेतो करतानी गाम गाम झेंडा छ, थाळी नंगारा ओंदेर भरोसेप छ। हा। न तो रामराव महाराज न तो आपण नंगारा भजन कोनी बोलते भिया। वा। आपण जिनेम जान रूम विटा वटाय वाळ रा। डाला भरभर। हा, डाला भरभर असो काम करे वाळ रा करतानी सेवा भाया। वा। रामराव बापू हमार गोरमाटीर माई शक्ती लायो। वा, वा, वा। आज हमेन के खेडा जंगले माईती आज माडी हवेली तूज बणाय करतानी तोन वर्णन कराचा। वा। करतानी पण समाजेर माई एक वेगो जीवनेर भरोसो के जारो कोनी, खाया पिया रिया वतुणी आछे वाग जावा। वा, वा, वा। भाई भाई भळन रो। हाव, एकीती रो। एकीती वागो। लढाई झगडो मत करो। लढाई झगडो मत करो। हाव। केरी निंद्याबादी मत करो। हाव। आछे वाग जावा। वा। आपण भरोसो छेनी, भरोसो। छेनी। जिंदगी रो भरोसो के जाएनी। ए जीवनेरो। ए भिया जीवनेरो। जीवनेरो भरोसो। ए आज भळे आपण सेता भाई। ए बोल, बोल, बोल। ए काई भाई अकेला कोई ना। जीवनेरो। अरे आज खावा तवारो कासो। बोल, बोल। ये मके ना मारे जगो फासो। ए जीवन जिंदगी आती मेरी बर्बाद। बोल, बोल, बोल। भिया, मार फुफी आजेर दनेर उपरे जीवत री बिचारी। वा। आज ओर जीवनेर भरोसो छेई। छेई, छेई रे भिया। आज आपण अतरा पब्लिक बेटे वेरेचा। वा। केर ऊपर काई टेम आव जाय, काई कळेवाळ छेनी। छेनी। मौत मुलाकात उसके हाथ। वा। मौत ओर हातेम छ। अच्छा। मोतेन काई ओर time table काई छेई जा। हाव नी। ये जीवनेरो कना काई वेजाव छ आपणेन काई कळेवाळो छेनी। छे, छे। ओर वासु नाती पोत गन गोत बेटी बेटा माडी हवेली बंगला सोबत आयेवाळा छेनी। हाव। आपण काई काई कार्य करिया। वा, वा। ओन लोक गाऊ करिये रे लार लार करतानी मीठे दाग बोलन चले जावा, मीठे दाग बोलन। जायरो। जीवडा छेई सारी मतेरो। वा, वा। ई अनमोल कीमतेरो रा जीवनेरो। जीवनेरो भरोसो। अरे थोडा धन्यवाद तू आज करो काम। वा, वा, बोल। लोक लार लिये तारो नाम रा जीवनेरो। जिंदगीरो। ई जीवडा असो छ, अनमोलेर जीवडा छ। पण ये जीवनेर भरोसो छेनी। हाव नी। बाई पावच को, भिया पावच को। वा, वा। मनक्या पावच को, छोरा पावच को, छोरी पावच, एम बुडेरो न ठाडेरो काई अंदाजो कोनी रेगो भिया। हव। ओर करता आपण कना काई वेजावच को, जेताणू आपण वागन छा, जीवते जीवेम जीव छा। वा। ओतुणी आपण सेन वळकन बोलला, सही सेगासण पै पामणे माई भळन वाग जावा। हव। केती रीस करेम, केती टेस करेम, काई कोनी पडो, आपण माई अंधश्रद्धा ऊ एक भरी वेरी छ। हा, हा। ऊ अंधश्रद्धा आपण माईती काढा। वा। अब लार वेगे जर भजन बोलेम काई छेनी, आपण जीवते जीवतेरोज भजन बोलला आपण अब। वा, वा। कारण का आपण लार काई करेवाळ छा न काई वेगो, लार काई वेगो जेन आपण आंग देखा। हा। अन अब आचो वागेर कोशिश करा। वा। देखे देखे जवान कोनी कळरो न मोटियार कोनी कळरो। हा नी। कना काई वेजारो जो भरोसोज लागरो कोनी। शाबास। सतयुगे मा कसी वेती गत। एकमेकेन दे दे साथ दी लागी हो। आते आते चले गे मारुसी। वा, वा, वा। काई केर गळेन फासी लागी हो। हो, जीवड़ा ई आसो किंमतवार जीवन छ। वा। ई किंमत सोनेती ज्यादा मुंगो जीवन छ। छ, छ। पण आपण वागणूकेम फरक छ। वा। आपण माई टेसा टेसी, रिसा रासी, हा, एवढी ओवडी, ओवडी एवढी करणो ज्यादा वेगो। वा। ई अतरी किंमत जर आपण ये वातेन जर विचार कर लिदे, आपण मनक्या बनगे। वा। मनक्या, मला माणुसकी द्या। हा नी। ऊ को। वा। मन मनक्याच दक लागो यार, मनक्या भक्कम छेनी क लागो, पण कोनी मन ऊ मनक्या दक लागो, ऊ मनक्या। पण मनक्या कुणसो भा? हा। तो मनक्यान कळी जाई जो आज भाई काई छ न भेन काई छ, जग काई छ न जनार्दन काई छ, ई जर कळगो, हा, ऊ मनक्या बणगो। बणो। न तो आप केतेरेच लोक जग जनार्दन छ, कोई भी काई काई बोलच, वा, वा। काई केई जायनी, पण याडियो, हा। आपण मनक्यान बचेवासु। वा। आप तमेन घरे माईती छिचारून जोईच करेल छेनी कन केताणी कन कतो पछ वागी चाय कु। वा। आपण बेटा, आपण घरेम रेवणो कन केताणी कतो। हा। बाई पोरी मार याडी हुन, एते डोकरी ताजा लेटे दिकारी बोडी आचो सेवा करच काई को बिचारीरो। हा ना। ओर वासु, आपण घरन फोडेर वेतो मार डोकरी उकनच छ। वा। डोकरा कन काई कोनी रेगो। हा। फक्त छोरी कन बाई, हा। सासून बोडी आची वेगी। हा। तो वो घर कनाई फुटेनी। वा, वा। अन सासून बोडी माई जर फिसक फासक वेगो। वेगो, वेगो। सासूर गळे परेर कुंजी न छोडी। हावे। घर फोडे सवाई रेनी, घर फोडे सवाई। सासू वेना मत वागेस मारी याडी। अन बोडी न बेटी जाणेस। बोलो सासू वेना मत वागेस मारी याडी। हा। ए भाई, सासू वेना मत वागेस मारी याडी। ए सासू वेना मत वागेस मारी याडी। कळाताणी वळको जीवनेरी सोई बाई, जीवनेरी सोई। वाया न जारो तो जना मळी तू काई याडी, मळी ती काई। धावलेरी कडी काई किती मारी याडी, ए बोडी न बेटी मारे। ए सासू वेना मत वागेस मारी याडी, ए। सासू वेन मत वागेस मार बाई ए, वा, वा। बोडीन बेटी जाणेस। सासू वेन मत वागेस मारी याडी, बोडीन बेटी जाणेस। पछ काई वेगो? हा। हमार घरेर माई वाया करायला आयो मार छोरान। हा बरे। हमार डोकरी कुंजी छोडेनी मार बाई मनक्या, कुंजी गळे परती। वा। कुंजी गळे परती छोडेनी। छोडेनी। म को देख, तू मळी जना तार छोरान कीची म को। हा। लडे का परदेशी जारोची क लागो। वा, वा। तू वदन परदेशी कर दिनीची बेटी। हा। ई कुंजी, ई दरवाजो, ई चकोन दे दे म को। अन तू बारेर छपरीम बस। वदन केदने वदन हमार घरेम लढाई छेनी भिया। वा। मामा, हमार घरेम लढाई वेरी कोनी, हमार बोडी भांडेनी, मार सासू भांडेनी, ससर भांडेनी, कोई भांडेनी। जसो येवनी वसी विये तारी बुद्धि, विये तारी बुद्धि। सासू, एकांदी जमाई बी आयगो भिया। हा। तो घुंगटो काढती ती डोकरी। हा। अबेर सासू। हा रे। सासून बोडीरो काई कदर कोनी रेगो। शाबास। सासून बोडी दोई खुर्ची बेसच। वा। ये डोकरार जमानेर माई कोनी बेटी। हा रे। एकांदी ससरो बी टांडे माईन आयो तो गली माईन बोडी जावती ती। हा रे। अब ऊ छेई। हा। तो ओर वासू, हा। आज डोकरीर माई कई जा कती वेला पडरोच, म्हणजे कसेन पडगो। वा, वा। तम फक्त ई हम कमाई करमेली छा, एन रेडो छेडो मत करो केनज मत को खाली। हा ना। ओन रेडे the, own अंगारेम घाल दे the. हा। ये डोकरीरो न डोकरारो काम। वा, वा। अभी डोकरी डोकरा काई कई जाय, हा। येन उजी रेणाक बेटा पुरो। उ रेडे नी लारेड दन। तू का रेडरी छी कन केदान तो नास करेज वाळ छ। वा, वा। ये जमानेर माई संस्कृती हानू वेगी छ। हा ना। आपण पैदा हुए वतनज आपण ये जमानेर बाल बच्चानच कोनी कळो। हा। आपण पेना डोकरी दाई वेती ती, दाई वेताणी कानेम फुकारती ती, कानेम फुकारा ओरेम 1 रुपया घालती ती। वा, वा। घालेर बाद म कोनी दळवा धोकाती ती, अबेर दळवाई वो दवाखाने म धोरागो। हा। वो छोरा बी कना कतेन कतेन निकळगो को काई पतो छेनी। हा। वो छोरा बी वसोज वेगो, तो ओर वासू आपण जुने लोकून रेड छेड देखाय नी, हा। ज्यादा धिंगानो करते आई नी, ओर वासू तम कोचो, पण लारती परेशानी म पड जाओ, तो ओर वासू म एकच कूचू को ई घर तमार जिम्मेदारी केदो, घर तमार जिम्मेदारी। जेरे जको मीठो जाका बोलजो घरे मा, बोलजो घरे मा। वेला कोनी पडिये तारी जिंदगी मा, तारी जिंदगी मा। बोल, बोल, बोल। पती काई तरी नेमेती वागो मारी याडी, बोल। ए सासू वेला माता वागे मारी याडी। आये जनमेरी काई करो कमाई बाई, करो कमाई। बाबा बोला। काई कोनी पडो ये जिंदगी रे माई, ये जिंदगी रे माई। वा भाई, वा भाई। एक दन ढगला वेरी तमारी पाळी ये। सासू वेला माता वागे तमारी याडी ये। ओ, मार फुफी वेगी ढगला। वा। मार फुफी, वा। सोने सरीको जीव। हा। चार बेटा, तीन बेटी, बाग लगागी। हा। आज जाताणी खेतेर माई, आज ढगला वेन पडगी, वसो ढगला सेर माई वेवाळ छा, आपणे माई उ छोडेवाळ छेई छा। हा, बने। मौत मुलाकात उसके हाथ। वा, वा। उ एक दन फासो मारेवाळ छ करताणी। हा। ला केरो, ला केरो, ढगला रा केरो। हा। ए ला केरो, ला केरो। ढगला रा केरो। अरे ला केरो, ला केरो। सोने सरीको जीव तार अंगारे म बळ जाए। आची करवाणी तार लोक गाऊ करिए। ओन देखेरो, देखेरो, ढगला। भगवाने सरीक मूर्ती छ आपण, भगवाने सरीक मूर्ती। हा। भगवाने सरीक मूर्ती छ। वा। ला केरो, ला केरो, ढगला रा केरो, ला केरो, ला केरो, ढगला रा केरो वेवाळ छा एक दन। हा। पण जीवते छा जेताणो आछे बोलला, वा। अन काई जरी आपणो सद्गुण मायरो वाईट वासना काढान आपण प्रेमेती वागन चले जावा करताणी। हा। हे ला केरो, ला केरो। ढगला रा केरो। हे ला केरो, ला केरो, ढगला रा केरो। सोने सरीको जीव अंगारे म बळेवाळो। बोल, बोल, बोल। को बळगे ऊ कना कळेवाळो। बोल, सोचेरो, सोचेरो। हे ला केरो, ला केरो, ढगला। पिसावाळेन काई कती सोनेर गुडी माई घालनी मालम छ काई? हा। कतराई पिसावाळ वियो। कोई गुडीम घालेनी। कोई तमेन गुडीम रकाडेवाळ छेनी, एक दन राकेरो ढगला वेवणो लागेच। वा। कतराई रुपयावाळ वियो। वा, वा, वा। एक दन वो मसाणी खाईम जावणो लागेच। नक्कीच। ऊ चुकेवाळ वात कोनी। ऊ जर अर्थ कळती विये, वा। सारी समाज कळ जावच मनक्यान। बरोबर। म कत बळेवाळो छून कत काई वेवाळो छून केताणी केरी जर देखतोज विये, हा। तो ई वात कळगी। कळगी। कळाय सारू, वा। ई जीवन जिंदगी मरणो, वा। ई भजन करणो, वा। ई तेरवी करणो, खाली कळाय वासू छ, कळाय। वासू छ। याडी बाप कन गोता बेटान बोडी। येत जर अवतार खेतन वाडी। एक दन छोडे रो। ढीलो, ढीलो। लागेरो, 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 लागेरो। ओ हो हो, घरदार, माडी, बंगला, वा, वा। नाती, पोत, बेटा, बोडी रेगे। हा रे। कोई कोनी ओर सोबत किदे। हा। काई किदे? काईच छे। मार रामराव भेनोई कम से कम खूप पिसावाळो माटी वे, टीचर छ। वा, वा। उद्योग भेनोई खूप पिसावाळो माटी छ, टीचर छ। हा, हा। मोतेन जर थांबलं तो थांबलेवाळ र। वा। पण मोत केरी बापेती थमेनी रा। थमेनी। मोत एक दन आपणे बिना सेपर वेडो घालेजवाळ छ, एर वासूज ई भजन छ। हा वनी। मोत वेडो घालेवाळ छ, सारी रातेर बी सगुणाबाई केरी छ, मोतेर कारणच केरी छ, मोतेती वोई बी चमकरी छ, माई थर्र चमकरो छु। हा। केती मरेजवाळ छा के जगणो वात छ। काई लेजावानी काई आयवाळोच छेनी सोबतेर माई। वा। मतभेद बोवनी मोवनी मन करे छे जा। बोवनी न मत। मन फक्त मार वातेन जर कोई एकांदी बी कामेम लेलिये कोंटा कोपरी तो ऊज मार बोवनी छ। बोवनी न देखे रही। बोवनी न देखे रहीनी। भजन कसो चालू। भजन, भजनेर विचार करी चाय। हनो। हनुज करतानी हमार शारदा भाई साईनगर 51 रुपया सप्रेम भेट दिनी। धन्यवाद, धन्यवाद। ओन सेवालाल महाराजेर आशीर्वाद। करतानी आगे रे वगैरे माई वीरणिया, वीरणिया, वीरणियो, मारो मोगी वीरणिया। याडी बापेरी सुगी सरे लागी रे सुनो दिस अंगणिया। जीवा पलगडी रो पामणियो। ए भाई वीरणिया, वीरणिया, वीरणिया। याडी बापेरी सुगी सरे लागी रे सुनो। ए भाई वीरणिया, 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 मारो वीरणिया। याडी बापेरी सुगी सरे लागी रे सुनो रे। जीवा पलगडी रो पामणियो। ओहो। काई केरोज भजन वीरणिया, वीरणिया, वीरणिया। हा। मारो मोबी वीरणिया। हा। याडी बापेरी सुगी सरे लागी रे, सुनो लागा अंगणिया। हा। जीव पल घडी रो पामणिया, जीव पल घडी रो। वीरणिया, वीरणिया, वीरणियो, मारो। हा। जीवा पल घडी रो पामणियो। ए, केरे भरोसे पाया हुए तगड़ा। मारी याडी रो पतो लागे गोरा। कुबुलू मारे घरे नानीरा, वीरणिया, वीरणिया, वीरणियो। याडी बापेरी सुगी सरे। ए भाई। ए तिन्ही। ये घरे माई, वा। सवार दुसरे घरे माई। हा। ई हेरा फेरी चालेवाळी छ। छ, छ। ई हेरा फेरी चुकेवाळ छेचा। हा, हा। ई हेरा फेरी छोडेवाळ छेचा मनक्यान करताणी। वा। सांभळो नायका तमेन कळता। ए दन निकळो तो फेर ढळता। आंग सुदी वताव रे वाट, वाटेती चले जाया। आंग दिसाय मेरी घाट, घाटेन लगे। ए भाई, सांभळो नायका तमेन कळता। दन निकळो तो फेर। आंग सुदी वताव रे वाट, वाटेती चले जाया। वत दिसाय मेरी घाट, घाटेन लगे। ए भाई, मानो रे नायका तमेन कळे। दन निकळो तो फेर। आंग सुदी वताव रे वाट, वाटेती चले। आंग दिसाय मेरी घाट। ओ, सांभळो नायका तमेन कळच, दन निकळो दोपेर ढळच, आंग सुदी वताव रे वाट, वाटेती चले जाया। हाव। आंग दिसय मेरी घाट, घाटेन लंग जाया, ये नायका ऊर भरोसेप छ। हाव। तमार भरोसेप रे हम कवडाई मोटो घाट लंग जाया नायकडाओ। वा। तमार भरोसेप हमारो कवडाई मोटो व्यवहार वे जाय, पण तमार भरोसेप विये, हमार सोतार भरोसेप कोनी हो। सांभळो नायकडा तमेन कळे। ए दन निकळो तो फेर। आंग सुदी वताव रे वाट। आंग दिसय मेरी घाट। ए कोनी कळी तोन कळताणी कीजो। बोल। ए भलाताणी वोन सोबत मा लीजो। अति एकर काढो रे। आंग दिसय मेरी घाट, घाटेन लगे। ओ, नायकडा, तमार भरोसे हमारो व्यवहार छ। हाव। करताणी, अब हमार टाइम आयगी, हानून मान्य नी हमारो सगुणाबाई, ओन भी टेम वेगी, पामण भी अब टाइम वेर कोशिश छ, बोलेन तो कतरी वेळा बोले तो भजन ज वच। भजन सगुणाबाईरो काहीतरी ज्ञान लिया करताणी ओर विचारे रुगणा विचारी आतरी दुरेती आईच आपण बेटी न्या ओर थोडा तरी सांभळा करताणी। ए आज आंगणे मा कुण कुण बेठे छ? ए पामण बेठे छ का सगुणा? ए बेटी रोवता बेटा। ए याडी मारा किमाड गरगी। हो, हो। करताणी जाधव बापुराव टीचर हमारो भाई ओर सासू खिरका शांती मेळणो करताणी 101 रुपया सप्रेम भेट दिनो। धन्यवाद, धन्यवाद। ओर सेवालाल महाराज आशीर्वाद करताणी। तो याडी बापेरो ई विचार छ। हा। ओर वासू मार फुफीन आज कुण दिकारो आपणो ओर आंगणेर माई। आज आंगणेर माई कोई कोनी दिकारे करताणी मार फुफीन। ए आज आंगणे मा कुण कुण बेठे छ? ए पामण बेठे छ का? ए नाती रोरे तार पोता। बेटा रोवे तार बेटी। ए याडी मारा किमाड। ए विचारेती वागी याडी सेनयान कीदी। वा, वा, वा। आणि सगुणाबाई आजो स्टेजेवर उपर्या। वा। सेवालाल महाराज की। जय। बोल भवानी जगदंबी देवी की। जय।